श्रीरामरक्षास्तोत्रम्। ॐ अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमहामन्त्रस्य भूतकौशिकऋषिः श्रीसीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप्छन्दः सीताशक्तिः श्रीमद्हनुमान् कीलकं श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्रजपे विनियोगः। ध्यानं ध्यायेदजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं वीतं वासोऽवसानां नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामां कारूढसीतामुखकमलमिलल्लोचनं नीरधाभं नानालङ्कारदीप्तं दरतमुरुजटामण्डलं रामचन्द्रं। स्तोत्रम् चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकीलक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासितूणाधनुर्बाणपाणिं नक्तं चरान्तकम् स्वलीलया जगद्धातृमाविर्भूतमजं विभुं रामरक्षां पठेत् प्राज्ञा पापाग्निं सर्वकामदां शिरो मे राघवः पातु पालं दशरथात्मजा कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुति घ्राणं पातु मुखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधि पातुं कण्ठं भरतवन्दितः स्कन्दौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नीशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्नजेत् मध्यं पातु करध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयाः सुग्रीवेशा कटिं पातु शक्तिनी हनुमत्प्रभो ऊरु रघुत्तमा पातु रक्षकुलविनाशकृत् जानुनी सेतकृत् पातु जङ्गे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीदा पातु रामोऽखिलं वपुः एतां रामबलोपेतं रक्षां या सुकृती पठेत् सचिरायुसुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पातालभूतला व्योमाचारिणश्चत्मचारिणाः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनाभभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति जगज्जैत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यकण्ठे धारयेत् तस्य करस्था सर्वसिद्धयः वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञ सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यथा स्वप्ने रामरक्षामि मां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धौ बुधकौशिकः आरामकल्पवृक्षाणां विरामसकलापदाम् अभिरामस्त्रिलोकानां राम श्रीमान् सनत्प्रभुः तरुणौ रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीका विशालाक्षौ चिरकृष्णाजिनाम्बरौ फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्तैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षकुलो निहन्तारौ त्रायेतां नो रघुत्तमौ अत्तसज्जाधनुषा विष्णुस्पृशा वक्षया शुगा निषङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम राम लक्ष्मणा वक्रतपति सदैव गच्छतां सन्नद्धा कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन्मनोरथान्नश्च राम पातु स लक्ष्मणः रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्सा पुरुषा पूर्णा कौसल्येयो रघुत्तमा वेदान्तवेद्यो यज्ञीशा पुराणपुरुषोत्तमः जानकी वल्लभ श्रीमान्
प्रमेयपराक्रमाः एतानि जपेन्नित्यं मद्भक्ता श्रद्धयान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः रामं दूर्वादळश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नाभिर्तिवैर्नते संसारिणो नराः रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्सं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्रो चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचन्द्र चरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्रचरणौ शिरसा नमामि श्रीरामचन्द्रचरणौ शरणं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचन्द्रः स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्वं मे रामचन्द्रो दयालुः नान्यं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे च जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखं वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं भर्जनं भवबीजामनामर्चनं सुखसम्पदं तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः रामन्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलया सदा भवतु मे भो राम मामुद्धर श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनामवरानने इति श्रीबुधकौशिकमुनि विरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं सम्पूर्णम्। श्रीराम जय राम जय जय राम।